जरूर घुराईंदी मां। हाँ साईं दुआऊं ॾींदई सदाई हाणे के मुंहुं पालियो आहे बस हिकु दफ़ो सेज ते ॾिसांसि पोइ भल मरा। चवे त वेचारी सच थी पालियो त अथई जरूर घुराईंदी मां शादीअ ते। हे बि चङा भरिया अथई। हाँ साईं हे वधीक सुठो लॻे। सुठा अचे वेड़े रख। साईं दादन भल खेॾ न बि खेॾे पर आशीअ वकील साहब वारो जोड़ पंहिंजे लाइ चङो न सम्झो। वॾा दादन थी चवे त नूरानी न लही थो मामूअ खे इन आशीअ वारे भाउ खे। हाणे जेसि ताईं पंहिंजा कम थियनि जे न इन खां अॻु आशीअ खे का तव्हांजी बाबूर पइजी वई त इहो कामिरड़ो वठाईंदुसि दग कोर्ट जो। इहे वकील खे कंहिंजी ठहीअ में ख़ुशि हूंदा कीअं? छो मानी कोन था खाओ ठरी वई सॼी। पाणी जो चयोमांव पाणी त मोकिलियो न। पाणी त ही पियो आहे कॾो बि मोकिलियो था छो भला ख़ैर त आहे न। हा ख़ैर आहे। साईं ॿाहिरि वलण बीठो आहे तव्हांजो पुछे थो। वलण मानी त खाओ अहिड़ी कहिड़ी वलू खे हाजत थी अथव ऐं चई त रही मानी थो खाए। न न मां मोटी वरी खां। जी साईं ही वलू एॾा फेरा छो थो पाए बनीअ ते बि नथो वञे। हाँ अलाए जे साईं इहो त ॾिस त अहिड़ो कहिड़ो कमु फाथो अथनि जो हाई सघां मानी बि विसरियो थी वञे। हाँ हाँ साईं छड़ो वलूअ जो नालो ॿुधे थो ऐं उथी खड़ो थो थिए। कहिड़ा हाल आहिनि दादा? मसे कुर्ब कया थई। हाँ रईस तुंहिंजो हुकुम छो थियो? हुकुम वरी कहिड़ा आहिनि? असां त बांदी आहियूं तुंहिंजा। सदके सदके बोले ना जी बता रहे शरबत पानी का दर कर खोड़ शरबत लख शरबत दादन ना 36 वटा रोज प्यादा रही तो जो खाओ पियो। ॾिस दादन तूं क़िस्मत सां असांखे कढी आई आहीं तुंहिंजी ख़िदमत बि न करी ऐं वञा थो जहिड़ो अचां। हा हाँ दादा ॾाढा सूर ॾिना थी। ईअं त न चओ रईस पंहिंजी कहिड़ी मजाल आहे जो तुंहिंजे राज में रही तोसां सीनो साहियूं। सीना त उन्हनि सां साहिब आहिनि जेके अदायूं ॾेखारनि। असीं त अणमनियूं ॾिठा आहियूं माई। पोइ ॾिस दादन घणी थी चुकी हाणे कुझु ॻोल्ह। भाव थो थिए रईस तुंहिंजी जुतीअ में पेर कीअं पए? भाव न कर तुंहिंजा सभु शर्त शुरू त कबूल तूं छड़ो ज़बान खोल। हिकु वॾो शर्त अथई जे कबूल हुजे। हा हा कबूल आहे चओ। तूं नूरा सां शादी कंदे न? छो रईस थधो थी वए मूंखां गार त कान ॾिनी मैं। चइबो त संदरा छिके आई आहियूं दादन। भल त हिकु काणी थिए न रईस मुंहिंजी बि अकेली थी आहे। हा हा बनियूं ॿारहा जेकी चई तुंहिंजे धीउ जे नाम लिखी ॾियां घर गठा पंहिंजे वात सां चओ ऐं जॻह बि अलॻि वठी ॾिनोसांसि। हूअं त
त छोकर ना थियल आहे आशी जे भाउ मामूअ जे अधे वाले खे ख़बर आहे तुंहिंजे कनूं त कढी हूंदई हा चइबो त मुड़ंदीअ कोन अधो हलणो त चवे पियो त रईस वॾो ॾींहुं राति शूकारा थो भरे पर हिते त दांगी थधी लॻी पई आहे महीना न ॾे कबूल आहे तुंहिंजी शर्त पर हिते छोरे मामूअ जो छा थींदो ॾिछी न पवे मुंहिंजे आऊं मरी वियो आहियां किथे आहे छो चंड ॻोठ वेठा आहिनि चंडगोठ हा तूं छुटला ई आणे छोरे खां आऊं ॼाणा मामूं सां